अच्छा, कब हे बेबी तुम्हारे स्कूल में डांस? अच्छा, 2 तारीख को हे। कोन ला पैसा? अरे, मैं कइसे नइ आहूँ बेबी? अरे, मैं एकदम अरे, वो दे मामा बैठे। सब झन मुही ल देखही। हाँ, ते भी एकदम। सुन तो मामा। का होगे भांची? दे ना मामा 50 रुपए पैसा। तोर मुंह ले 5-10 रुपए नइ निकलय भांची, खाली 100-50 रुपए मांगते रहिथस, पैसा कौड़ी नइ हे, जा तो तेहा। निच्चट भिखारी हस मामा। कइसे पैसा मांगंव मामा करा? हाँ, याद आ गे। हाँ, हाँ, वो दिन ना, ये दे, ब्लैक कलर के टी शर्ट पहन के आहूँ। हाँ, हाँ। सुन तो मामा, तोर बर नाना टूरी खोजत हे। हाँ, नाना पूछत हे कि कोनो टूरी संग बात करत होबे त बता दे। अरे, अइसे बात हे भांची, अरे ओकरे संग बात करत रहेंव भांची। अरे, 4 साल के प्यार हे भांची हमर, अरे भक्कम मया करथन एक दूसरा से हमर। हाँ, कइसे बेबी? हाँ, अच्छा बताएस मामा, अब ते नइ बाचस। हाँ नाना, एक ठी रिकॉर्डिंग भेजत हंव, सुनबे तो। अरे भांची, कहाँ कहाँ रिकॉर्डिंग कर रहे हो? जल्दी कर, जल्दी कर। 50 की तो भांची, 100-200 धर भांची। A B C D E F G H। चल ने भांची, दुकान जाबो। अरे मजाक मत कर मामा। हर टाइम मजाक नइ करंव भांची, ए दे देख ले दे। अरे वाह, अरे मैं तो तैयार हंव मामा, चल जाबो। सुन तो भाई। हाँ भाई। अरे एला ना, जेन खाही ना तेन खवा दे भाई एला। का दा? तीन ठन कुरकुरे। ए ले नोनी। हाँ। अउ चाहिए भांची? अउ पैसा पकड़े मामा। हाँ, अरे ते बोल बस भांची, अभी लानंव का? हाँ। ए ले भांची हो पैसा। अरे दादा रे, पूरा दुकान ला ले लेंव का मामा? चल जा ले ले, ले धर। अउ कुछ थोड़ी चाहिए भांची? अउ चाहिए मामा। अउ चाहिए? हाँ। रुक बे लात हंव। कहाँ ले लात हे रे अतना पैसा? रुक तो जाके देखत हंव। भांची तो पता च नइ ओकरे करा पैसा हे तेला। का करत हे मामा रे? अरे दे मन निकलबे नइ करत रे। ए मामा, काटा पेन में निकाल। दे तो। अब पछताए से का मतलब निपोर? हैं, मोबाइल ला तोड़े टाइम तो नइ लगिस। ये साला घुस्सा हे ना, एक आध दिन मरवाही साला ले, घुस्सा के चक्कर में ना कुछु समझ नइ आ रे। ए, वो बपरी आशा धर के बइठे, कब मोर मनीष आही, कब मोला भगा के ले जाही। तैं ह निपोरे मेर माथा धर के बइठे हस। अरे त महूँ उही सोचत हंव का, साले कहाँ कहाँ मोबाइल ला पटके हंव रे। अरे कहाँ ले एक पनौती अउ आगे रे, का होगे बता? मामा, एक ठन अच्छी खबर हे, एक ठन बुरी, कोन ला सुनावंव? ले अच्छा चला सुना भांची, साले इतनी टेंशन हे। पहली पैसा दे। एकर रात दिन के पैसा रे, चल धर, जल्दी बता का खबर। मामा, तोला तो सेटिंग आज मिले बर बुलाए हे। कहूँ आज नइ जाबे ना त कोंदा टूरा से भाग जाहूँ बोले हे। ओ साले कोंदा हमर दोनों के बीच में बाधा पड़त रे। ओला तो नइ छोड़। करण भाई, निकलत हंव। जल्दी जा, जल्दी। अरे बुरा खबर तो सुन ले मामा। जल्दी बता भांची का बात हे? अरे सब बात ला कल दीवार बताए बर भुला गे। अरे कोनो काम के एक दिन टूरी पटे रहिस साले तेन तो भगवा दे। आज ते नइ बाचस भांची। अरे मोला मार दे। साले मोर किस्मत च खराब हे रे साले, जेन चीज ल मैं पसंद करथंव तेन आज तक नइ मिलिस मोला रे। मर गे रे टूरी के चक्कर में। कइसे होगे? ए मामा, चुप होते रहिथे। का बतावंव भांची, देख ना 4-4 साल के मया रिहिस भांची, फेर कइसे होगे भगवान जाने। ले मामा चुप, ओकर ले अच्छा मिलही। मोर में का कमी देखिस भांची, ओकर दाई ददा मन मोला रिजेक्शन मार दिस भांची। तोला कुछु कमी दिखे भांची? नइ दिखे मामा। कि मोर में कमी हे कहिके मोला खेदार दिस भांची घर ले, बता। ओकर हर एक पसंद याद हे भांची मोला। तोला पता भांची, ओला ना पीला रंग बहुत पसंद रिहिस भांची। अच्छा, फेर तो ओला तो दांत भारी पसंद आइस हे मामा। कैसे कैसे लोग रहते हैं। बहुत होगे रे। बाप रे, मारिस हे। आज के बाद हमर घर में मत आबे। अरे तुम्हार घर में आवन नइ हमन। साले जिंदगी खराब होगे यार मोर यार। साले टेंशन ही टेंशन हे यार। अरे का होगे भाई? अरे का बतावंव भाई, मोर घर वाले मन मोर शादी के पीछे पड़े रहिथे यार। अभी मोर शादी करे के उमर हे? अरे कोन कहाथे भाई तोला? अरे यही बात ला हमर घर वाले मन काबर नइ समझे यार, जल्दी कर कहिथे, जल्दी कर कहिथे शादी ला। ओकरे फोन आत, रुक तो। हेलो। तोला शादी करना नइ हे का? अरे मैं करहूँ ना शादी, मैं भागत हंव का वो? ते नइ जास रायपुर। हाँ, मैं बोले रहेंव ना, मोला रायपुर नइ जान दे कहिके। अरे मैं का करंव भाई, के शादी कर लूँ का? चलो करथन शादी। अरे यार, घर वाले ला फोन लगा के बोल दे थाली सजाए बर यार। हाँ, रुक तो बोला। हेलो। हेलो। हाँ दाई, देखबे तोर बर बहू लावत हंव। अतेक जल्दी मिल गे रे? अरे 5G जमाना हे, वो मिल जथे। चल ते थाली सजा के रखबे। खोल वो, बराती मन आ गे वो। कोनो देखाही फिर मत देखाबे, ठीक हे? बैठ, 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 बैठ। अरे वाह, अतेक जल्दी कहाँ ले टूरी मिल गे मामा, देखंव का? ए, हर टाइम मजाक नइ चला भांची, चुपचाप बइठे रहिते वइसने। तो टूरा हे का रे? आ ले अगरबत्ती। दे। ए दाई, ए तो टूरा जइसन दिखत हे वो। ए, तोर हर टाइम मजाक सूझथे का भांची? चमका दीदी एला वो। चुप ना टूरी, कोनो नइ सुनत हे मोर बात ला। मोला तो पता हे टूरा हे। ले अगरबत्ती घुमा। हाँ। नहीं बात है, मार कसम। टूरा से मिला रे, शादी करे बा। पैसा कौड़ी नइ हे, का सब्जी बनावंव? सुन तो नोनी। का हो गे अम्मा? जा तो बेटी, तोर मामा हा 500 रुपया लेगे हे, एक हफ्ता हो गे, दे नइ हे, मांग के लाबे। अरे ते अभी बताथस, मोला पहिली ले बताते तो तोर पैसा भी मिल जातिस। जा बेटी, मांग के लाबे। हाँ, मामा। देख तो बे, सारी मोला छै जी। हाँ, दीदी, देखी रे, तोला नइ देबे। सुन तो मामा। का हो गे भांची? मामा, ते दाई के 500 रुपया लगाथे, तोला मंगावत हे, जल्दी दे। अरे देवत हंव भांची, रुक बे। अरे मनीष भाई, कब जेल ले छूटेस यार? अरे ये देख, काली के जुआर तो छूटे हंव भाई। वइसे काबर गे रहेस जेल यार? अरे का बतावंव करण भाई, मैं एक झन के उधारी लगत रहेंव, पता हे भाई, वो उधारी वाला मोर करा पैसा मांगे लगिस। मैं बोलेंव पर्स ला भुला गेंव भाई, बाद में दूहूं करके, नहीं मानिस, सीधा घोंप देंव, खतम तहन आदमी। ऐसे से गे रहेंव यार। ते का कहत रहेस भांची? दाई, ये 500 रुपया मंगावत रहिस मामा। अच्छा रुक बे भांची, देखत हंव। पर्स ला घर में भुला गेंव। मैं मजाक करत रहेंव भांची। ए भांची, दे। हट बे। मोर करा हुसियारी मारथे कलवा।